राधे राधे संगवारी हो, तो चलो ब्लॉग ला स्टार्ट करथन। अउ आज संडे, तो संडे में हमन आए हन अपन आज मइके कहिथे नहीं, गाँव आए हन, जान दे। संडे के दिन आए हन संगवारी हो गाँव, तो ये चीज तैयारी चलत हे। मोर बहिनी का करत हे, कुछ का करत हे, बता दे। लजात हे संगवारी हो, बतावत नहीं है। अउ ये तरह बैठे छोटे बहिनी मोर, जेला देख, देखा पूरा नंगरा आके पूरा बिगाड़ के धर दी। पानी डाल। चल, चालू है, चल। तो ये एमएल के, ये देख, नोनी का काटत हे, एमएल फिर गई, चल। तो देख, मोर बहिनी का काटत हे, गोंदली काटत हे। गोंदली काटत हे तू? हम कहे का बात है? हाँ, तो प्याज काटत हे दे, अउ मैं हा छील छील के देहूँ। अउ ये अब ये का करत हे माता रानी एक झन? ये हा आडर फरमात हे, काला कतना कन काटथे, काला नहीं काटथे, ना नोनी? ये कहथे छोटे बहिनी ए, तो बड़े बहिनी कथे थोरे कर, ऐसे कहि बैठे बैठे देखत हे, नहीं हो? देह जरिया गे पूरा वो। नहीं, मारही, मारही जी। तो ये तरफ हे ना, अम्मा हा, वो धान लुकाइस संगवारी हो, त ना, ये मला हमन तैयारी करके देबो ना, तो बनाही। तो देख, अभी लाल भाजी, अउ मिर्चा, दे हरा धनिया, अउ ये साथ में प्याज, ये सब ला डाल के का बनाथन, तेला आप मन तो जानत हो, नहीं? वो छत्तीसगढ़िया मन जानी डरथे वाला। जानी डरही नहीं, काबर ये सब चीज डाल के बनाबो मन भजिया। पकौड़ी के। तो आप मन बने रहिहा, मोर अम्मा कैसे बनाही भजिया, अउ हमन खाबो। नहीं हो, हिमांशी? मोर छोटे से ब्लॉग में आप मन कंटिन्यू बने रहा। कंटिन्यू बने रहा। तो संगवारी हो, आज है संडे, तो संडे में हमन आए हन घूमे ला। कहाँ? मोर माई हा, तो माई हा, तो अम्मा हा आए हे संगवारी हो, हा खेत ले कि दे, खेत ले आए हे, ओखर बाद ना, ये सब हमन तैयारी के रखबो, देहा कटिंग करके, मतलब मैं छीलत हा, मोर बहिनी ये काटत हे, ये सब ला डालबो, तो लाल भाजी, हरा मिर्ची, हरा धनिया, अउ साथ में प्याज हे, अउ छत्तीसगढ़िया मन तो जानत हो संगवारी हो, ये सब ला का चीज डाल के बनाथे तेला नहीं, तो मैं नहीं बनाऊँ, अम्मा बनाही भजिया। तो संगवारी हो, आज संडे के बनाथे अम्मा हा भजिया। संडे स्पेशल में। संडे स्पेशल में, हाँ। तो लाल भाजी है, का सिलहाट रही लाल भाजी ले? हाँ, सिलहा के रखे हैं, पौले भर बचे अभी। हाँ। तो का करता चंचल, का मंदिर उंदिर निकाला था जो? ये दे तोर अम्मा है, देखा, हरा धनिया, मिर्ची, प्याज, लाल भाजी। ये मतलब सब ला सिधो के देबो ना, हमर भाषा में सिधो के संगवारी हो, सब ला कटिंग करके देबो ना, हाँ। तब जाके हमर अम्मा बनाही। ओह अभी धान लुके आहे, ओकरे सेती कनिहा सुरता होथे। कनिहा सोझियावत हे किसे? सोझिया, कनिहा सोझियात। अब देला का किसे देला, ये धरे तेन ला। का के धरे? चाकू। इहिल कच्चू कहाँ हाँसा है? कौन हाँसत रहिसे? कच्चू नहीं कहे, चाकू कहिथे। चाकू कहिथे? तब? हम तो काचू कहिथे। हमर छत्तीसगढ़िया में हंसिया कह दे। नहीं। बोला हंसिया नहीं कहेगा, बोला तो का कहिथे? चाकू बता कहिथे। दे। पन बतावे नहीं। जो जबे ना काट डरे हूँ। तो भाजी बारीक काटना जल्दी। हंसिया में बंग बंग जल्दी कन काट ओला। तहूँ कोनो मेर भिड़ जाही मानसी। नहीं भिड़े। ठंडा लागत हो अभी तक की? ओकर मुंह कान ह करिया आगे गे, ओकर खूने जांच करे पाए के लेखे, तब पता चली। पापा आही त करही वो लेगही। काला काटा? मैं नहीं काटा। पापा आही ना त डॉक्टर खुद लेग जाही। कैसे? अब देखो संगवारी हो, अब तीनों झन रोही हे मेरा, जितना झन काटी थे। एक ठो प्याज के हलाल करत में इतका रोवा। है ना? काला काला प्याज नीचे के शौक लागथे। कोनो नहीं लागे नीचे के शौक। रोवा दे एकर सेती का। हाँ, रोवाए थे एकर से। हाँ। होटल वाले मन एके तरी काटथे ना, ऐसे कचकच, वहन तो इसने ही। हमर तरी नहीं बने। ए मेरा तीनों झने दे बैठे हे दे। ए हवा दे माई मुड़ी मतलब महतारी, इमन आंगा थांग हे तीन झन। ए दे अब एक झन अभी कहाँ गए हो? एक झन बाहिर गए। बाहिर गए हे। ए ससुराल चल रही। हव गा, बाहिर कमाल गए, अभी नहीं आए हे वह। झारा लगी चम्मच से देखना तो। चंचल है ते मोर बेटी आगे चंचल। भारी गोदरिया कस मार गोथे जे। ए जा हिमांशी, मोर बेटी ला पूरा। मस्त टीका लगा के रखे, पूरा ब्यूटी पार्लर बना के रख दे है। नीचे के नाचन मोला देखा है नोनी ऊपर। ए ले, त भाजी काट, प्याज के कटई नहीं लगा, झारा लगी। जेन कढ़ा कोचरा रही ते रहन दे, ज्यादा बड़े बड़े कटात खानो नहीं। बड़े बड़े। दे मला देख तो ये दादा। लास्ट में धरा हो। बड़का म बड़का भजिया बनही। ले जल्दी कर, जल्दी कर। एकर नाना टूरा कोई कति कति हंसी। गाय ले होती। भोंगर्रा मिर्ची धरना रहिस हे। हाँ, डुबकी लगाए बर। डुबकी लगाए बर। ओमा आमचूर चाही बीच में भरे बर, नहीं हो? नहीं चाही कुछ। ये तो बना रहती जा पूरा बर। ओमा नमक नहीं लग रहे, नहीं रहते। धोबे नमक में। सब धोवा है, तभे गंजी मढ़ाए हैं। ये दे, मोर सारा आ गे। मामा भाजी एक बराबर हो गए हे, है ना? अच्छा, चल दिन के छोटे बड़े कैसे रही, तो मुड़ में जुआं है, खजुआवा त जान। काखर? गितेश के। अउ रूसी मोला रूसी हम, मोरो मोला रूसी से, सेरना सोडा निरमा, एमा अरे से कौन से शैम्पू से नहात हस? डॉक्टर के नाम से मांगी ना थे, आ जाती वीडियो दिले चाचा मन तो देखथे। हाँ। कहे था वो सुखदेव राजपूत की बेटा है राजू ही कहते। लीले के इंतजार हे, लीलावती के अब। अब दो कोहड़ा काखर हे, वो दे कोंटा में हे। ए दादा। वो दे देखे ला उसकी और नहीं होई दे। हैं? देखा संगवारी हो ये दे। पर्दा मस्त काय हो टंगाए देन हे? कोहड़ा। कोहड़ा नो है? नहीं हो। कोहड़े छो? वो भाजी। वह तुमा हरियर गत दिखत हे दे। बटकर के संग में बने मिठाथे वैसे भी तुमो ह। काबर अभी बटकर आ गे हे। आही। ओला बीजा रखे रही हा। सपना देखत हे बटकर आ गे हे। ए द मोर बेटी आ गे। जान के तैयार हो हे। अब लालच लागत हे तुमा बटकर। चंचल तै का करबे बोलो डेटरा ला? ए खेले वाले का। ले ओ दे सुपल मोला दे बहिनी। ए सुग्घर घरी घरी करे हम एक सिलाई बोले भाग बेटी। भागा चल भागा। भाग चंचल भाग भाग जल्दी। ए चंचल भाग ना खिलौना मत खेले। कुछ ए पूरा ओकर जरी जरी खिलौना खेले बर लेगा। ओ दाई। घरी आग लग रखे रे एक सिला गिरी पगलई। पगला। हाँ चल पहुंच जल्दी। अउ ला गंजी में डाल। गोंदली उंदली सब ला डाल गंजी में। काली बर कतका एक हो जन दवाती भजिया बनाबो कहिके, लाल भाजी एक सन्ना। नहीं देवा मैं ह, एक ठो कोई तक ला नहीं देवा, तक चंदू तक ला नहीं देवा। मोर लइका मन का तरह से भी देख। खीर पूरी बना रही। काकर? मोर बेटा नहीं देख। मैं रोक। ये दे, इखर मन के पौलई चलत हे, बारीक कुटी कुटी, नहीं वो? देसी भजिया बनाबे ना लीलावती? नहीं, विदेशी। डेढ़ बज गयो। विदेशी भजिया। आधा घंटा में बनाना है। तो विदेशी भजिया कैसे से लेती? भूरी की करिया? अब बनही ना, तो देखत रही, अम्मा बनाही, तो देखत रही, तो कैसना कलर में भजिया दिखे ना, तेला ना। अब भजिया, भजिया कस दिखी वा। हाँ, तो फिर तहीं किसे किसे कलर रहता। नहीं तो हूँ मैं करिया डाल, करिया लाल हो जाए, लाल लाल दिखी खाना ना। कहे के मतलब पालक डालबे, हरियर हो जही। हाँ। और ये लाल हो जही। हाँ। और प्लेन बनाबे, पिंवरेच रही। हाँ, बात तो सही। मैं एको पाई चार्जिंग नहीं जाता, चार्जिंग हाँ। मैं एक चार्जिंग नहीं है, माँ। एको कनिक चटनी बर। बचा ले तो मुँह चटनी बर भी बचा है, की कर ला? वो मारे झोला के ऊपर में। चटनी बर बचा ले, मस्त दार भात चटनी दमकबे। तो बासो नहीं है हाथ का। बासी में खाए करो, बासी में कस के। अभी ठंडा के दिन। अरे बासी के संग बास आही, है ना? इसने तोरे बास आही। रात कन बासी में अच्छा बोर के फ्रिज में डाल देबे, खड़ी खड़ी रही चावल हा, सुबह कन पिसवा के ऐसा ना। मिर्चा काटा बारीक, अतका मिर्चा काटा, मैं जल्दी चला। वाला नहीं है, मैं हाथ कटाए देता। नहीं, मिर्चा ले, मैं काटा। चल, मिर्चा अउ धनिया लो काटी, एमा दू डारल बचा दे रहिसे। बचा लेन चटनी वाला में। त हिमांशी तोला तिहार कस नहीं लागत हे? लागत हे नहीं, नहीं, वैसे नहीं लागत हे किधर। एकर तबियत डाउन हे ना, तेकर से लागत हे बिचारी घाम तापत। एकर ना अंडरग्राउंड लेहेगा बुखार हे। ले। जहाँ तैसे कर जीजा ओकर झीक के लेगी ना, तो पता चली। त सूजी लगा त चेक करवाबे। चल भाई। धनिया। दे पिसान डालथस नहीं? हाँ, रुक ना, दे पानी दे। दे जल्दी में आके थोड़ा खोलना था। भजिया बनाए के तैयारी हे दे। बारीक बारीक मिर्चा ला काटत हस नहीं? एकदम लइका मन पाही ना, त थोड़की म खाए नहीं करत, एकर ले एकदम ज्यादा नान नान काटबे ना, पता ही चले, नान चिरपुरी लागे, चिरपुर। खवा जाथे। सही हो, बड़े बड़े हो। हाँ, दे लाल भाजी। ओती बर रूम के अंदर तैयारी, रसोई के अंदर तैयारी चलत ओती बर। गिरे होई तेकर सेती हुई हो। बेसन पकौड़ा बनाए बर, पकौड़ी बनाहूँ वो। त ओकरे से का का मिला हे त? एमा लाल भाजी, मिर्ची, हरा धनिया, प्याज, सब चीज ला डाल के। खदकावत हे। खदकावत हे। मोर अम्मा हा अभी भजिया बनाए बर सब चीज ला डाल के खदकावत हे, अउ होथे तेल हा गरम। तेल के गरम होत ले खदका के रखी। देखो ये दे, अब भजिया बने के चालू हो गई, स्टार्ट हो गया दे। एती बर, है ना? ये दे मस्त भजिया बनत हे। भजिया बनात बनात नहीं गोठियावे गे थे, तेखर सेती ये दे मोर सास नहीं गोठियावा। भजिया बनात बनात कइसे नहीं गोठियावे? तो काला तो बनात बनात नहीं गोठियावे गे थे। रखिया के बरी ला? हाँ, रखिया के बरी मा सब ला बनात बनात हम गोठियाथन। फरा ला उसने एक बेरा। हाँ, उसने एक बेरा। फरा नहीं गोठिया। छत्तीसगढ़ के अतिक नियम विधि हे ना भाई, तेखर वजह से पूछे मैं के भजिया बनात बनात नहीं गोठियाही का कहिके। पूरा पैक पैक भरे हवे। नो? लाल हो गए। लाल हो गए मस्त। अइसने लाल भजिया त दू दिन, मतलब बिहनिया संझा खा ले कुछ नहीं बसियावे। हाँ। जल्दी नहीं बसियावे। तो संगवारी हो, देखो फाइनली अम्मा बना रही, अब हमन नीचे उतर के खात हन। चल, चलो, खवा देना। सब टाइम मार, जितेश। सबको। अरे दादा, लगथे पुजारी बनाए के शौक हे तोला मौसी ला। तोर मौसी हे? तोला पुजारी बनाए के शौक हे का? हे दादा। मौसी बनाए छे। हाँ, तोर मौसी बनाए छे? हाँ, देखा ना, तोर चेहरा मस्त हे। का का बनाए हे? ओम बनाए हे ना? देखो तोर अम्मा हा। तोर अम्मा नहीं, कोन नहाई धोवाई साजो? पूरा जतन तोर मौसी करे, हिमांशी मौसी। अब मौसी एकर टीका लगाए हे, देखा, एक नंबर मस्त। मोर नोनी बर टीका लगाए, कतना बढ़िया लगाए टीका एकर मौसी, छोटे मौसी लगाए टीका। सबले छोटे मौसी हे ना? एकर गाल के टीका देख, कतना सुंदर स्टार बना दे तो। माता के हाँ। ओम बना हे। देखना तो ओखरा जितेश किंता बनाए हो? जादू और गालों में। गालों में? प्रवेश गेट एती बर हे। देखो संगवारी हो, मैं मुंगेली मार्केट आए हूँ और नींबू ले बर आए हूँ। तो भैया की दुकान। मिर्चा 30। तो अदरक भी ले हूँ। 1 रुपया का। 10 के मोला अदरक दे दे भैया। हाँ। तो संगवारी हो, मैं आए रहे मुंगेली मंडी, ये दे अदरक, धनिया, मिर्ची ले बर। अबे इस तरफ हे मंडी हे तो पूरा बहुत भीड़ हे संगवारी हो, मुंगेली मंडी हे, भीड़ बहुत हे। देखो इस तरह देख सकत हो, ये दे साइड मुंगेली मंडी में इतना टमाटर सड़े गड़े हे परे हे, बहुत ज्यादा। तो देखो संगवारी हो, ये तो मोर ममा मंडी में मिल गे रिहिस हावय। मैं लहसुन, धनिया, टमाटर, अदरक ले बर गे रेहेंव त। अब चली मामा? हाँ। हाँ। तो देखो संगवारी हो, ये तो मोर ममा मंडी में मिल गे रिहिस हावय। मैं लहसुन, धनिया, टमाटर, अदरक ले बर गे रेहेंव त। अब चली मामा? हाँ। हाँ। तो संगवारी हो, ये है मुंगेली के मंडी। सब्जी मंडी, सब्जी मंडी। सब्जी मंडी। और देख, कतना व्यापार वाले मन ना ले खरीदत हे, तो ये खरीदे के लाई संगवारी हो, आपके भैया हा लाल भाजी, टमाटर, हरा धनिया, ये सब ला खरीद के लाइस हे। ये हम मंडी। सब्जी मंडी है। मुंगेली की सब्जी मंडी में भारी टमाटर फेंका फेंका हे वो, भारी। तो मुंगेली, ओकरे से नाम है मुंगेली मंडी। सब्जी मंडी। हाँ। तो संगवारी हो, हमर मन के दे लेन देन हो गे, मिर्चा, हरा मिर्चा भी ले हूँ। हरा मिर्चा भी ले हन, अंदर में पता नहीं चल संगवारी हो, अदरक भी लाए हूँ, अदरक भी लाए हूँ। हाँ, तो सब हवा अंदर में, मैं नहीं खोल के देखात हूँ, नहीं ऊपर में जौन जौन तेल तेल बताए हाँ। तो संगवारी हो, हमर ए हा मुंगेली मुंगेली के मंडी हे, जेमा अउ व्यापार मन ह खरीद खरीद के लेके भागे। कतना झन तो चल दिस, अउ कतना मोर ममा भी मिले रहिस हे। हाँ, देख, ममा भी मिले, मोर ममा ससुर। तो संगवारी हो, हमन अब निकलबो, चला। मुंगेली मंडी में इतना टमाटर सड़े गड़े हे, परे हे, बहुत ज्यादा। बहुत ज्यादा। मैं आया हूँ मुंगेली मंडी। लहसुन, टमाटर, धनिया, अदरक, प्याज, जो भी लेना है, यहाँ से ले सकता है मंडी। इधर साइड में पूरा मंडी है। ये है प्रवेश गेट है, एती बर है। दे ना, मोर वीडियो शूटिंग होत रही, मैं लेवत हूँ, देखा, मोर देखाते। देखो संगवारी हो, मैं मुंगेली मार्केट आए हूँ और नींबू ले बर आए हूँ, ये तो भैया की दुकान। मिर्चा 30। तो अदरक भी ले हूँ। 1 रुपया कम, पन्नी में 1 रुपया कम, 29। चेहरा मोर दिखत भैया। हाँ। 10 के मोला अदरक दे दे भैया। हाँ। अउ 10 के ना, अउ मोला वो दे दे भैया। हाँ, अदरक 60। हो गया फिर गाय। हाँ। धन्यवाद।